हिते असां ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं। छो न इमरान ख़ान खे घुराए पुछियो वञे त असेंबली नथो वञणु चाहे त इलेक्शन छो थो विढ़े। मुल्क में समूरनि मसइलनि जो हल आवाम जे फ़ैसिले सां ई मुमकिन आहे। जी नाज़रीन, अव्हांखे अपडेट ॾेई रहिया आहियूं। इलेक्शन कमीशन स्पीकर रूलिंग केस में चयो हो त नवंबर 2022 में आम चूंडूं कराइण लाइ तैयार आहियूं। मौजूदा पार्लियामेंट खे ॼाणे वाणे अणपूरो रखियो वियो आहे। मौजूदा पार्लियामेंट मां थींदड़ कानून साज़ी बि तकरारी थी रही आहे। चीफ जस्टिस उमर अता बंदयाल जो चवणु आहे त छो न इमरान ख़ान खे घुराए पुछियो वञे त असेंबली नथो वञणु चाहे त इलेक्शन छो थो विढ़े। मुल्क में समूरनि मसइलनि जो हल आवाम जे फ़ैसिले सां ई मुमकिन आहे। चीफ जस्टिस अता उमर बंदयाल चयो त इलेक्शन कमीशन स्पीकर रूलिंग केस में चयो हो त नवंबर 2022 में आम चूंडूं कराइण लाइ तैयार आहियूं। मौजूदा पार्लियामेंट खे ॼाणी वाणी अणपूरो रखियो वियो आहे। मौजूदा पार्लियामेंट मां थींदड़ कानून साज़ी बि तकरारी थी रही आहे।